नमस्कार अनलाइन पर स्वागत अ नेपालक मोरङ में रहनिहार एक गोटे भगवतीको उपासक प्रत्येक वर्ष एक कुन्टलस बेसी मिर्चाइस हवन गरवनमा मिर्चाइ जब अहिले पर लगपसमा रहस दलको विशेषते कारण मोरङकै मचाइ हवन भारत त प्रसिद्धि हासिल केने के रिपोर्ट मोरङके बेलवाडी नगरपालिका छ स्थित सोमबारे जितपुरमा चैती दशमीमा प्रत्येक वर्ष मिर्चाइस हवन रहल हुसोक्यानी भगवती मन्दिरके साधक गोपाल प्रसाद कोइराला विगत सोह्र वर्षस मिर्चाइस हवन गर् यासुक्यानी मन्दिर परिसरमे चैती दशमीकै अवधिभर विभिन्न धार्मिक अनुष्ठानके आयोजना कायल जात आमापन के दिन मिर्चाइस हवन कायल जात छ आगि धधकि कुण्डमा एक क्विन्टलस बेसी मिर्चाइस हवन पर दौक नै लागक विशेषता भेलाके कारण नेपाल सहित भारतके विभिन्न क्षेत्रके श्रद्धालु हवन साभ ल मोरङ्गकै सोमबारे पहुचित हवन के क्रम में साधक कोयराला हवन कुंड में एक सौ किलो से बेस सूखलाहा लाल मिर्चाई के आहुति मिर्चाई से हवन काल हवन कुंड के चारुकत ठाड़ भ प्रत्यक्ष हवन व्यक्ति सबके देख्स जरेला पर उत्पन्न होला दोङ तथा खोखीको अनुभूति नै हुन्छ हो मिर्चाइ होम के चर्चा नेपाल हो भारत तक त फैललापर भारतक दिल्ली मुंबई मुम्बई समुद्र पार देशमा बसोबास के निहार हिन्दू धर्मवलम्बीस हवन देखि दशमीमा बेलवाडी सोमबारे पहुँच राष्ट्र शान्ति आ समृद्धिकै सहित प्रत्येक वर्ष महायज्ञ आ मिर्चाई हवन के आयोजना करैताल साधक गोपाल कोइराला कोइरालाके कहव छैन खोर्स्यानी हवनको एउटै कुरा हो सबैभन्दा सबैको प्यारो विषय अहिले चाहिँ के छ भने यहाँ चाहिँ खोर्सानी हवन कहिले हुन्छ भने सबैको जिज्ञासा पनि भएर र यो जिज्ञासालाई पनि र राष्ट्रको एउटा कल्याण पनि होस् अब समग्र चाहिँ दुःख चाहिँ नआओस् निवारण होस् सबैलाई सुख शान्ति होस् राज्यले एउटा अर्को फर्को मार्न सकोस् किन सबैलाई सुख शान्ति चाहिँ दिन भन्ने चाहिँ चाहिँ लाई यो महायज्ञको रूपमा हवन गर पहिलका राइत साधक कोइराला आहुति दिल जावला मिर्चाइके मन्त्र सिद्धि गरेछ आहुति देवके क्रममा मिर्चाइके सङ्ग घिउ आ तिल लगायतक हवन सामग्री सब मिलाइत मिर्चाइस हवन वातावरण वातावरणमा रहल नकारात्मक ऊर्जा तथा कीटाणु किटाणुसबक नाश सकारात्मक ऊर्जा निर्माण साधक हुधक कोइरालब छन् मिर्चाइ जो पर दौक नै लागके लाग मन्दिरमा कायल कबुला पूरा होवकै विश्वास बढ़ला पर वार्षिक रूपमा आयोजना हु अनुष्ठान भारत स उल्लेख्य संख्या सङ्ख्यामा धार्मिक पर्यटक अब हवन अवलोकन गराले नेपालक प्रदेश तथा केन्द्रीय मन्त्रीगणको के साथै प्रहरी प्रशासनको उच्च पदस्थ कर्मचारी सब सैती दशमी सैति दशमीमा यशोक्यानी मन्दिर मैथिली मी के लेल नवीन कर्ण के रिपोर्ट मी अनलाइन भाषा संस्कृति के संरक्षण संवर्धन तथा प्रवर्धन के उद्देश्य प्रवर्धनको संचालन में आयल एक लाइक सब्सक्राइब तथा शेयर सेहो करू